प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय गणेश की जय, हरिंदर भैया की जय, लीलम दीदी की जय। तो देखिए गुरु भाई ने आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा के कथा सुना तनी। हमरे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुन के कमेंट बॉक्स में बताइब कि हमार कथा सुन के आप सबन के कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखब। देखी एगो शिष्या बाटी, आ शिष्या के साथे का भइल बाटे, एगो कोढ़ी से शादी हो गइल बा। उनकर भाई कोढ़ी से शादी कर दिल बने। उनके पे महादेव जी कैसे कृपा कैले बने, कैसे दया देखौले बानी। तो आप सब हमारे कथा के शुरू से लास्ट तक सुनी। बहुत दर्द के कथा बाटे। एक राजा रहने आ रानी रहली। राजा रानी लोग रहल लोग, एगो उनके बेटी और एगो बेटा जन्मल रहने। एगो बेटी और एगो बेटा उनके रहने राजा रानी के। कुछ दिन बीतल, राजा रानी अपने बेटी बेटा के पढ़ावत रहने, लिखावत रहने, सब कुछ करत रहने। बस ऐसा समय राजा के अपने बेटा के शादी विवाह कर देहने। राजा के शादी विवाह कर देहने, पर राजा और रानी लोग अपने बेटा के जैसे शादी लोग कई लोग, वैसे राजा रानी दोनों जानी लोग पारी पारा मर गए लोग। देखी गुरु भाई ना, दोनों जानी जब मर गए लोग, अब जौन भौजाई रहली आ लड़की रहली, जौन रानी के लड़की रहली उ छोट रहली, आ राजा के लड़का रहने बड़ रहने। तो उनकर शादी हो गई रहल। आ जौन छोट रहली तो इनकर शादी विवाह ना भइलल। अब देखी राजा अपने बेटा के शादी कर दिले रहने। अब उनकर जौन पतोही रहली, अब देखी राजा रानी तो दोनों जानी मर गइल बा लोग। अब बेचारी जौन रहली रानी के बेटी रहली, बेचारी से उनका रानी के पतोई सारा कार घर के करावे, सारा काम कार सब कुछ करावे। जब राजा रानी दोनों जानी लोग जियत रहल, तब वो उजात रहली महादेव जी के मंदिर में उजात रहली। प्रतिदिन के उनकर काम रहल कि महादेव जी के मंदिर में उजात रहली, महादेव जी के पूजा करके आवत रहली। आ जहाँ भी चर्चा होके तहाँ चर्चा सुन के आवे। देखी राजा रानी दोनों जानी तलो मर गए गुरु बहिना, लेकिन उनकर तब्बो उनकर भौजाई कितनो काम करावत रहली, कुछ भी करत रहली। अपन कार और कई ओई के चल जात रहली, उ अपन चर्चा सुने चल जात रहली। कहीं भी चर्चा होके चर्चा सुने चल जात रहली। जब चर्चा सुने चल जात रहली आ चर्चा सुन के आवत रहली, तो उनकर भौजाई रहली तो हमेशा बहुत गुस्सा करें, बहुत क्रोध की पता नहीं कहाँ चल जातली। जहाँ भी होता चर्चा इनकर निकल जाता, गोड़ चल जातली चर्चा में सुने। बेचारी इतना, लेकिन कहल जाला गोबर कढ़वा में जो कुछ करें सब काम करें, सब काम करें। आ सब जब काम करे तब वो उनके मन में बहुत क्रोध लगे कि बाली आ चल जातली, कहीं ना कहीं घूमे चल जातली, जहाँ सुनत तली बाजा की आवाज़ तहाँ चल जातली। उनकर भाई आईने कहने कि कहतली अपने पति देव से कहतली का कि अपने बहन के तू शादी विवाह कर द, शादी विवाह कर के उनके ससुराल में खेत द। देखी वहाँ चल जाली तो कैसे वो महादेव जी के जाली पूजा पाठ करे, केहू जुते सब काम। कहली कि लेकिन घर बर तक खोजब, बढ़िया ना दान दहेज ना देवे पड़े, कुछ ना, इनके बस ले जाके कैसनो घर पाई तो उनके ले जाके वही जा कह देवे के बाटे। इनकर भाई तो बहुत क्रोध भइल, गुस्सा भइल, लेकिन अपने मेहरारू के बात मान के आ चल गई ने उ बर खोजे। चल गई ने अपने बहन खरतीन मरद खोजे, पति देव खोजे चल गई ने। जब खोजत खोजत गई ने तो एगो पेड़ रहल, पेड़े के नीचे बैठल लाली एगो गुरबैना अपने बेटा के लेके बैठल लाली। और बेटा कोढ़ी कहल जला, हाथे में गोड़े में मुँहे पे सब जगह ही कोढ़ फूटल रहल। आ जब सब जगह ही कोढ़ फूटल रहल, जब देखने तो कहने वो औरत से कहने, गुरबैना से कहने कि ऐसन बात बाटे, आपके बेटा के शादी ना भइल बा। तो कहली ना, हमारे बेटा से के शादी करी, हमारे बेटा के तो इसे गोड़ ने सही बने, हाथ सही बने, मुंह सही बने, के हमारे बेटा के शादी करी। कहने हम अपने बहन के शादी करब। कहली कि कैसे अपने बहन के आप शादी करब, हमारे बेटा से केहू ना, हमारे बेटा के शादी ना होई। लेकिन देखी इनके तो अपने बहन के मेहरारू इनकर कह देले रही, अपने बहन के तो कैसनो घरे ढकेले के रहल।
कैसनो घरे विवाह शादी करे के रहल, अब वही कोरही लड़का से अपने बहन के शादी करे के तैयार हो गई ने। आईने अपने घरे अपने मेहरारू से कहने कि हम बहन के शादी खोज ही देले बानी, तय कर देले बानी, कुछ ने लेवे बा ने देवे बा, कुछ नहीं करे बाटे। लेकिन देखी इनकर भौजाई का कैली, इनकर मेहरारू का कैली कि अपने ननद खरतीन का कैली, शादी तय हो गई, सब कुछ हो गई, बरात आइल। जब बरात आइल शादी विवाह भइल, आ जब शादी ब्याह भइल बाटे और बाद से जब अभी अपने ससुराल जात तली विदाई होता, तीन के जौन चीज भी सामान देतली, जौन सामान देतली भौजाई तवन देतली, कौनो मीठा पाठ पर जो कुछ बाटे वो कुछ, फटा साड़ी पितरी के बिखो गहना इहे कुछ सब देहले वाली। लेकिन बेचारी इहे कहली महादेव जी के लगे जाके का कहले रही कि हे महादेव जी, हम आपके पूजा कैनी, आपके इतना जल जौन हमरे नसीब में रहल, जौन हमरे नसीब में लिखल हल, करम में लिखल हल, हमके उहे मिलल बाटे, वही में हम पाके खुश बानी। देखी महादेव जी से कहली उहे हम पाके खुश बानी, और इससे अपन बियाह शादी कैली ससुराल। अब देखी अब जात अली ससुराल जात अली तो आधा राही में भोलेनाथ के महादेव जी के मंदिर पड़ल, उनकर नजर गयल कि महादेव जी के मंदिर में पड़ल नजर, आ डोली से जातली तो कहार भैया से का कहतली, कैसे कहतली, आगिला कहार भैया हो भैया, आ डोलिया जो रोकती, आगिला जो करा भैया हो भैया, आ डोलिया जो रोकती, पीछलो कहार भैया डोलिया जो राखी, पीछलो कहार भैया ओ भैया, आ डोलिया जो राखी। देखी कहार भैया कहतली ए डोली आप सब रखी, आ तनी हम मंदिर बा, शिव गुरु के मंदिर बा, महादेव जी के मंदिर बा, और वही जो तनी जा तनी कोनो काम बा अपन काम कई के आवत तनी, ही ना कहली जा तनी गुरु जी से मिल के आवत तनी। उ लोग सोचल लो, कहार भैया लोग सोचल लो कि चलो मेहरारू हई बेचारी जात तली, कहीं रास्ता में उनके शंका उनका लग गई बाटे, वही से कहत तली रोके के, रोकल जरूरी बा। देखी कहार भैया लोग दोनों जानी आगे के पीछे के चारों जानी लोग कहल जला, जन दोनों जानी लोग रहल लोग, आ कहार भैया लोग रख दहल लोग डोली, चारों दोनों जानी लोग डोली रख दे लोग। आ डोली जब रख दे लोग, आ डोली जब रखा गई, अब ओमे से निकल के अली महादेव जी के मंदिर में घुसली। आ महादेव जी से अब का कहतली, कैसे देखी गुरुबहिना कैसे महादेव जी से का कहतली, पापा मोरे रहते ते सुंदर बरवा खो जाते, जो सुंदर बरवा खो जाते, भैया कहीं कोरियन से बियाहन हो राम हे राम हो, भैया कहीं कोरिया से बियाहन हो राम, पापा मोरे रहते ते सुंदर बरवा खो जाते, जो सुंदर बरवा खो जाते, आ पापा मोरे कईने भैया मोरे कईने आनारन से बियान हो राम, पापा मोरे रहते ते सुंदर बरवा खो जाते, जो सुंदर बरवा खो जाते, आ भैया कईने आनारन से बियान हो राम हे राम हो, भैया कईने आनारन से बियान हो राम। कहतली महादेव जी से कैसे कि पापा हमार रहते हैं तो सुंदर बर खोजते हैं, आ भैया बाने तो आन्हर कोरी कातर से बिया खोज के हमार कह देता ने कोरी से। देखी इतना बात फेन कहली, फेन आगे कैसे का कहतली, माई मोरे रहती त सुंदर सड़िया देती, जो सुंदर सड़िया देती हो, भाभी देली फटा लुगरिया हो राम हे राम हो, भाभी देली फटा लुगरिया हो राम,
माई मोर राती त सुंदर सड़िया देती जो सुंदर सड़िया देती हो। आ भाभी देली फटा लुगरिया हो राम हे राम हो। भाभी देली फटा लुगरिया हो राम। कहतली महादेव जी से कि हे महादेव जी, अब माई रहती तो सुंदर सुंदर लहंगा चुनरी सब देती, सब सामान देती। आ भाभी फटहा साड़ी देले वाली। फिर कैसे का कहतली माई मोरे रहती ते गहना जो देती जो गहना जो देती हो। आ भाभी देली गिलटी गहनावा हो राम हे राम हो। भाभी देली गिलटी गहनावा हो राम। माई मोर राती त सोना में जो देती जो चानी ये जो देती। आ भाभी देली गिलटी सामानन हो राम हे राम हो। भाभी देली गिलटी सामानन हो राम। कहतली कि माई रहती तो सोना के जौन रहत बिखो गहना तो सोना के देती। या भाभी सब गिल्टी के देहले वाली। महादेव जी से कहतली अब देखी ओमे दुल्हा बाबू सोचता ने कि गोइल वाली महादेव जी के मंदिर के पीछे गईली है, महादेव जी के लगे गईली है, का करत है जाए तनी देखी आई। कहार भैया लोग कहले बा कि जा देखो का अब तोहर मेहरारू गईली है त का करत अली। देखी अब उनकर पति देव डोली में से उतर के आ हो गई ने। आ जब महादेव जी के मंदिर में जात ने जैसे लात ढरत ने जैसे घुसत ने उनकर शरीर सही हो गई। जवन कोर फूटल रहल जवन मुँहे पर रहल एकदम उनकर शरीर एकदम सही हो गई, बहुत सुंदर हो गई ने। अब जब सुंदर वही जू हो गई ने तब महादेव जी को वही जू सोचत ने कि हम मंदिर में घुसत कह महादेव जी के मंदिर में घुसत कह हमार शरीर सब कोरही से फूटल रहा, हमार आँख भी नहीं सही रहा। आ यहाँ आके हमार सब सही शरीर हो गई। अब रानी के जब ऐसे बियाह कैले बाने आ उनके लगत तने अपने पत्नी के ऐसे उठावे लगत तने। पत्नी जब आँख खोलत तली देखत तली हमार पति देव सही हो गई बाटे। आ जब पति देव सही हो गई वहाँ से अपन पति पत्नी दोनों जानी लोग डोली में बैठा लोग। आ डोली में बैठ के लोग अब वहाँ कहार भैया देखले बा लोग तीते सुंदर हो गई ने कैसे। तब कहने इस सब महादेव जी के वही जा कहने इस सब महादेव जी के लीला हो कि हमार मेहरारू ही जौन ले जातनी ई महादेव जी के मंदिर में वही में रोवत रहली आ कहत रहली जैसे वही में घुसनी है तो हमार शरीर सब सही हो गई। अब देखी वही जा आ शरीर उहे बा, चेहरा उहे बा, शकल उहे बा, जवन कोरी और फूटल आँखी आन्हर रहल सब सही हो गई। देखी आ जब गई डोली लेके गल दुआरी पे। आ जब डोली में से दोनों जानी पति पत्नी लोग उतरल लोग आ लइका के माई देखली कि हमार तो बेटा बहुत सुंदर हो गई ने, अब बहुत सुंदर हो गई ने। ई हमरे घर के लक्ष्मी अली है कि इनकरे अले हमार भाग बहुत सही हो गई बा। अब देखी गईली जब नैहर में गईली अब बहुत सुंदर घर दुआर हर चीज हो गई उनके घरे, राजगद्दी उद्दी सब हो गए, टट्टा टाली घर दुआर सब कुछ उनके लगे हो गए बाटे। अब उनकर भौजाई का कहले वाली एक दिन कि उनकर भैया कहने की चली बहन के आन्हर से बियाह से शादी कर देले बानी आ चल तनी अब अपने बहन से भेंट करे। कहने चल तनी अपने बहन से भेंट करे। आ जब बहन से देखी भौजाइयो सोचली जा देव का करे बा जा तने तो जा काहे मना करत तनी। आ जब देखी अपने बहन से जब भेंट करे गइल बाने आ जब बहन से भेंट करे गइल बाने उ तो कहल जाला शादी विवाह कइने देखने घर दुआर ना सुवैत रहल ओकर पति देव के मैं उनकर पति देव के सब कोर फूटल रहल तो यही से गईने तो घर तो चिन्हने ना आए। अब घर चिन्हने ना आए अपने बहन के शादी तक कैले रहने टूटा मड़ई में घर ना चिन्हने। अब जब राज महल हो गए तो कहा पूछने कि हम अपने बहन के यही से शादी कैले रहनी आ कौन हमारे बहन के घर हवे अगल बगल के मने कहने कह लोग अगल बगल हे ये तो घरवा हो यही घर हम सदिया आप कैले रहनी जाई। अब देखी जब बहन से अपने गईने मिलने तो बहन का कहतली कैसे जब बहन से कहने तो कैसे का कहतली बहन अपने भैया से कि भाभी ते मान लो दूसरे घर के रहली तू ते अपन खून रहल
लेकिन हमके ले आके कोरही से आन्हर से बियाह शादी क देहल, तो तू का करे के जब अनहरे कोरही के साथे शादी क देला, हमरे में कवन कमी रहल कि हमके ऐसन घर दुआर देख के ऐसन तू शादी विवाह कैल कि आखिर में कौन कमी रहल। जब आन्हर कोरही कातर से शादी क देला त का करे हमरे के अइला तू देखे। हमरा खरतीन भोलेनाथ बाने, महादेव जी बाने, तू का करे अइला हमारे दरवाजे पे। वही दिन कैला भैया कोरी यस बियाह हो, कोरी यस बियाहन हो। अब का करे अइला हमरे दुआरी हो राम, हे राम हो। अब का करे अइला हमरे द्वारन हो राम। ओही दिन कैला भैया रस बियाहन हो, कोरी यस बियाहन हो। अब का करे अइला हमरे द्वारन हो राम, हे राम हो। अब का करे अइला हमरे द्वारन हो राम। कि राम हो आज काहे अइला हमरे द्वारन हो राम, हे राम हो। आज काहे अइला हमरे द्वारन हो राम। चली कि भैया वही दिन कोरही से बियाह क देलन, तब का करे हमरे द्वार अइला, का करे अइला आन्हर से बियाह क देल त का करे अइला हो भैया। इतने सोचले रहत तो सुंदर बर देख के तू शादी विवाह कैले रहत, तनिको ना सोचल भैया टुअरी बहिनिया हो, टुअरी बहिनिया हो। तनिको ना सोचल भैया तू हो, हे भैया तनिको ना सोचल नाही तू ही हो। देहला कोरियन से बियाहन हो राम, हे राम हो। कई देहला कोरियन से बियाहन हो राम। ये हुए के भैया हम कुछु ना बिगाड़ानी, अरे कुछु ना बिगाड़ानी हो। होई गई ने महादेव सहारा हो राम, हे राम हो। होई गई ने महादेव सहारन हो राम। के हुए के कुछु नाही हम ना बिगड़नी, अरे हम ना बिगड़नी हो। होई गई ने शिवा गुरु सहारन हो राम, हे राम हो। होई गई ने शिवा गुरु सहारन हो राम। देखा भैया तू लोगन सोचला कि भाभी सोचली कि रोज रोज इतना घर के काम काज सब करत रहनी आ चल जात रहनी महादेव जी के मंदिर में, तो उतने खरतीन भाभी इतना हमरे पे गुस्सा होत रहली। यही से तो से भाभी कहली कि ले जाके कैसनो घरे विवाह शादी कर दो, आ कुछ दान दहेज ना दे पड़िए भैया। हम सब सुननी, लेकिन महादेव जी से जाके कहनी उहे हमरे नसीब में बा, तुहे हम ले लेतानी, उहे लेके हम खुश कर। लेकिन ए भैया महादेव जी के सब हम पूजा करत रहनी, तो तोहर लोगन हमरे पे बहुत गुस्सा करत रहल लोगन। उ ते आन के घर के रहली, तू ते अपन रहल, लेकिन हमके कोरही के साथे शादी विवाह कर देहल। ताज हम कोरहिए के लेके अपन सुख से चैन से बानी। महादेव जी सब ही हमके सब महादेव जी कैले बानी। हमरे पति देव के महादेव जी सही कहनी, धन दौलत हमारे महादेव जी सही कैले बाटी। हमार सास हमके लक्ष्मीनिया मानेनी। तो देखी भैया हम जब भौजाई ना समझली, भाई ना समझने, तो हमारे आगे पीछे केहू ना बाटे, सब महादेव जी बानी, शिव गुरु बानी। जे देखी गुरु बहिना जे शिव गुरु महादेव जी पे दिल में बसाई, महादेव जी के एकदम दिल से मानी आ कही महादेव जी आज ना तो बिहान सब पूरा करिए। अपन दिल में जौन पावल जाला उहे पाके खुश रहल जाला। हर हर महादेव।